नमस्कार संगवारी हो, मैं किरण अपन चैनल किरण साहू सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हों। त कैसन हो आप सब? आशा करत हों आप मन सब अच्छा होहू, स्वस्थ होहू, मस्त होहू। आज एक नया व्लॉग के शुरुआत करत हों, त आगे बने रहू अपन का बोलथे वीडियो में, बिना स्किप करे वीडियो ला देखू। पसंद आही त लाइक करहू, शेयर करहू और मोर चैनल में नया हो त सब्सक्राइब करहू, ठीक है। तो चलथन हमन आगे वीडियो में, का है का नहीं आज जरूर देखू, ठीक है, वो भी बिना स्किप करे। ये दे बस एकर यही काम है। त मैं अपन बेबी ला ओदे सुला दे हों, और मोला वीडियो बनान नहीं देत रहिस हे, बाल ला पकड़ के खींचे या तो साड़ी ला पकड़ के खींचे। अभी 2 दिन से ओकर तबीयत बहुत ज़्यादा खराब रहिस हे, त खेलत वेलत भी नहीं रहिस हे, एकर वजह से मैं अभी वीडियो भी नहीं डाले हों। त एक दो क्लिप डाल दूँ इसे मैं ओकर वीडियो, का बोलथे, तबीयत खराब रहिस, तो फिर इसने थोड़ा से ये करे रहे हों, तो बहुत रोवत रहिस, तो फिर मैं ज़्यादा वीडियो नहीं बना हों। ऐसी दवाई ववाई पिलात हुए और कुछ खेलत हुए। तो मोर बेबी के आज का वीडियो में हे, एला आप मन जरूर देखू, ठीक है। मोर बेबी आज पहली बार का करे हे तेन ला, ठीक है। तो आगे वीडियो में जरूर बने रहू और मोर बेबी के जो मोमेंट है ना, ओला आप मन भी इंजॉय करहू, ठीक है। तो आगे चले बने रहू वीडियो में और बिना स्किप करे देखू। चलो आगे चलथन हमन वीडियो में। ते देखो संगवारी हो, ये परसों के वीडियो हरे, जब एकर तबीयत खराब हो गे रहिस हे। चुप खाएगी। आ। मम्मा, कैंची दो ना। कइसे करत मोर बेटी ह गुपचुप खाए बर। रुक तो। ये देख, पकड़ लिस, अब खाही अपन से। अब कइसे मुंह बनाही तहू ल देखू। कैसे मुंह बनाही? खाए। हाँ। अच्छा लगा? देखो कैसे खात हे गुपचुप ला। देखो मोर बेटी ला, कतना खुश हो गे हे खउआ खा के। अब एती बर ए ह गुपचुप पार्टी करत हे अपन। देखो मोर बेटी ला, आज पहली उबड़ी होवत हे ह। प्रिशा, ऊपर देखो बेटा। कितना मस्ती करती है ये लड़की। ओ, ओ ले मेरा बेटा, प्यार करे ना, मम्मा प्यार करे, हैं? और, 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 हाँ, और, और, डोडू। हाँ, ये प्रिशा। हाँ, हाय बोलो, हाय, हाय। बहुत अब रोना स्टार्ट कर दिस। अब एल बहुत समय हो गया, अब ए सोही। ये देख, गुस्सा भी करे लाथे एला। ये दे, अरे, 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 अरे। ये। त आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, मोर बेबी के मूवमेंट अउ मोर बेबी खेलत हे, ओ करत हे, तेकर का, कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू। त आज के व्लॉग में बस इतना ही। अब ज़्यादा कुछ नहीं डाले हों, ताकि आप मन भी बोर मत हो। काहे डेली डेली डालहूँ, तब आप मन ला भी अच्छा लगही ना। तो फिर का बोलथे, आज के व्लॉग में बस इतना ही। तब तक के लिए बाय, मिलथन हमन नया व्लॉग में।